ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनान् मृत्योर्मुक्ष्यममृतात् वेदसारो शिवस्तत्रम् ओषोणां कोटिं पापोनाशं परेशं गजेन्द्रस्य प्रीतिं वसानं वरेणं जटाजूटमध्ये स्फुरद्गङ्गावारिं महादेवमेकं स्मरामि सरारिं महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुं विश्वनाथं विभूतङ्गभूषं विरूपाक्षमिन्दल्पवह्नि त्रिनेत्रं सदानन्दमेवे बहुपञ्चवक्त्रं गिरीशं गणेशं गलिनीलवर्णं रवीन्द्राधिरूढं गणातीतरूपं भवं भास्करं भस्मोनाभूषितङ्गं भवानीं कलेत्रं भजे पञ्चवक्त्रं शिवाकान्तशम्भो शशाकार्धमूले महेशांशुलीनो जटाजूटधारिन् तमेका जगद्व्यापको विश्वरूपो प्रसीदो प्रसीदो प्रभो पूर्णरूपो परत्मामेकं जगदीजो मध्यं निरीहं निराकारं विद्यं जतो जायते पल्लते अनुविश्वं तमीशं भजे लीयते यत्र विश्वं न भूमिं न चापो न वह्निं न वायु न चाकाशमस्ते न तन्द्रा न निद्र्या न यर्मो न शीतं न देशो न वेशो न यशन्ति मुक्ति स्त्रीमूर्तितमिळे अजं शाश्वतं कारणं कारणानां शिवं केवलं भाष्यं भासोकनामं तुरीयं तमोपारमत्यन्तहीनं प्रपद्ये परं पावनं दयितहीनं नमस्ते नमस्ते विभो विश्वमूर्ते नमस्ते नमस्ते चिदानन्दमूर्ते नमस्ते नमस्ते तपोयागगम्यो नमस्ते नमस्ते श्रुतिज्ञानगम्यो प्रभो शूलपाणे विभो विश्वनाथो महादेव शम्भो महेशो त्रिनेत्रो शिवाकान्तो शान्तो स्मरारि पुरारि तदन्ये वरेण्य नमन्यो नगन्यो शम्भो महेशो करुणा